बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शेर को मारूफ पढ़ा जाए, जेर को मारूफ पढ़ा जाए, और मजहूल आवाज से बचा जाए, और मजहूल आवाज से बचा जाए। शेर की आवाज नीचे को जाती है, जेर की आवाज नीचे को जाती है। जैसे जैसे हमजा जेर ई, हमजा जेर ई, बा जेर बी, बा जेर बी, ता जेर ती, ता जेर ती, सा जेर सी, सा जेर सी, जीम जेर जी, जीम जेर जी, हा जेर शी, हा जेर ही, खा जेर खी, खा जेर खी, दाल जेर दी, दाल जेर दी, जाल जेर दी, जाल जेर दी, रा जेर री, रा जेर री, जा जेर जी, जा जेर जी, सीन जेर सी, सीन जेर सी, शीन जेर शी, शीन जेर शी, स्वाद जेर सी, स्वाद जेर सी, ज़ाद जेर जी, ज़ाद जेर जी, ज़ाद जेर जी, ज़ाद जेर जी, ता जेर ती, ता जेर ती, ज़ा जेर जी, ज़ा जेर जी, आइन जेर ई, आइन जेर ई, गैन जेर गी, गैन जेर गी, फा जेर फी, फा जेर फी, काफ जेर की, काफ जेर की, कैफ जेर की, कैफ जेर की, लाम जेर ली, लाम जेर ली, मीम जेर मी, मीम जेर मी, नून जेर नी, नून जेर नी, वाव जेर वी, वाव जेर वी, हा जेर ही, हा जेर ही, हमजा जेर ई, हमजा जेर ई, या जेर ई, या जेर ई, या जेर ई, या जेर ई, मश्क, मश्क, हमजा जेर ई, हमजा जेर ई, बा जेर बी, बा जेर बी, इबी, इबी, लाम जेर ली, लाम जेर ली, इबिली, इबिली, रा सबर रा, रा जबर रा, दाल जेर दी, दाल जेर दी, रदी, रदी, फा जबर फा, फा जबर फा, रदी फा, रदी फा, हा जबर हा, हा जबर हा, मीम जेर मी, मीम जेर मी, हमी, हमी, दाल जबर दा, दाल जबर दा, हमीदा, हमीदा, शीन जबर शा, शीन जबर सा, हा जेर ही, हा जेरी, शही, शही, दाल जबर दा, दाल जबर दा, शहीदा, शहीदा, बा जबर बा, बा जबर बा, खा जेर खी, खा जेर खी, बखी, बखी, लाम जबर ला, लम जबर ला, बखिला, बखिला, सीन जबर सा, सीन जबर शा, खा जेर खी, खा जेर खी, सखी, शखी, रा जबर रा, रा जबर रा, सखीरा, शखीरा, रा जबर रा, रा जबर रा, हा जेर ही, हा जेर ही, रही, रही, मीम जबर मा, मीम जबर मा, रहीमा, रहीमा, लाम जबर ला, लाम जबर ला, आइन जेर ई, आइन जेर ई, लई, लाई, बा जबर बा, बा जबर बा, लईबा, लाइबा, शीन जबर शा, शीन जबर सा, रा जेर री, रा जेर ई, शरी, सरी, बा जबर बा, बा जबर सा, शरीबा, शरीबा, आइन जबर आ, आइन जबर आ, मीम जेर मी, मीम जेर मी, आमी, अमी, लाम जबर ला, लम जबर ला, अमिला, अमिला, बा जबर बा, बा जबर बा, रा जेर री, रा जेरी, बरी, बरी, काफ जबर का, काफ जबर का, बरिका, बरी का, खा जबर खा, खा जबर खा,
طا زير تي طا زير تي خطي خطي فا زبر فا فا زبر فا خطف خطف جيم زبر جا زيم زبر زا زا زير زي زا زير زي جزي ززي عين زبر ع عين زبر ع جزع ززيا سين زبر سا سين زبر سا قاف زير قي قاف زير كي سقي سقي ميم زبر ما ميم زبر ما سقيم شقيما غين زبر غا غين زبر غا شين زير شي شين زير شي غشي غشي يا زبر يا يا زبريا غشيا غشيا نون زبرنا نون زبرنا سين زير سي سين زير سي نسي نسي يا زبر يا يا زبر